कई मन में होचेला लाखां रुपया री मजूरी करण आया। Don't worry, हम सिर्फ रमेश जी भाई साहब के प्रेम से यहाँ आए। मजूरी तो रात री भांठे कर लेता, ए ताम तुमड़ा उठे लगाता तो, लेकिन यहाँ प्रेम, पंडित जी री ढाणी तक आया ना, प्रेम हूँ आया। और मैं तो कहूँ भगवान ऐसो प्रेम राखे, हर आदमी रे मांय एड़ो प्रेम राखे, क्योंकि प्रेम हूँ आदमी आगला कनूं लाखों रुपया ले सके, प्रेम हूँ। दादागिरी हूँ। कई जणा किया करे ना, बेटो बण चावे ज्यूं ले, पण बाप बणन कोई नी लेवे। हाँ, अब उठ उठ बीर वे प्रेम हूँ जा रिया है। हाँ, घर बठे ही लादणो है, घर बठे ही थांको। 11 बजे इतना बेगा जार करो कांई, घर तो बठे ही है, के घर आगो पाछो वे के? यदि कोई लागे घर आगो पाछो वे तो मैं दूजो बणा द्यां सुबह। एक आधी कोई छीण आगी पाछी हुजे ना, दूजो बणा द्यां। जागण बीचों उठ जाओ ना, मैं तो नाराज कोनी हुआं, पण भगवान नाराज हुए। हाँ, कोई नी पड़े, कोई नी पड़े। बैठ जाओ भाई जी, बैठ जाओ भाई जी, घर बठे ही लादणो, बैठ जाओ ना। यदि थाने हुणीजगो तो बैठ जाओ। हाँ, हुणीजगो तो बैठ जाओ, नी हुणीजगो तो बात कोई अलग है। हाँ, ओसिया में सफाखानो है, जोधपुर में है, कठी चेक कराई लो कांदड़ा। जय हो, जय हो। हाँ, बैठ जाओ, हुणीजगो ना, बैठ जाओ, हुणीजगो जगह बैठ जाओ। हाँ। भोमिया जी महाराज, कलजुग रा सूरा, गायां रा बारू। भाई, एक भोमिया जी महाराज रे कांदड़ा में एक ही आवाज पड़ी के म्हारी गायां ने मैणा ले गया। बे आ थोड़ी होच्यो कि मैं म्हारा भायां ने पूछूं या म्हारे माँ ने पूछूं, अर पछे थारी गायां छुड़ार ल्याऊं। सूर न देखे टीपणा, सगुन न देखे सूर। अरे मरणे ने मंगल गिणे, म्हारे मुख पर बरसे। सूरा बाने किया करे, सूरो कदी टीपणो कोनी कढावे कि मैं लड़न जाऊं, थोड़ो टीपणो देख। टीपणो देखे जण कांई सूरो है। सूरा वे 24 घंटा आंख्यां राती वे सूरा की, नींद में उठाण ताई रवाना हो जाए। अब घर में बैठो बैठो कसी रे फाटी देवे, मने छोड़ दे, मार ना को, पहली फाटी तो दे ले। बीने सूरो नी कहे, वो तो अधूरो है। सूरा री आंख्यां वे राती, राती लाल। बेने केवे सूरा। अबे तो आंख्यां वे 8:15 बजे बस राती। एक 35 रुपया री शीशी जेब में घालियोड़ी ने, एक हाथ में लियोड़ी है। मुंडा में लाळां पड़े हैं। ये जिंदगी बाल बाल नहीं मिलती। जिंदगी मिली जकी तो नाली में पड़ी, गेल से भी पाछी मिली तने। हैं? आ जिंदगी पाछी मिलनी है। साहब, बहुत अच्छा कर्म है अपारा कि अपारो जन्म ई मारवाड़ री माटी में वियो, बड़ा भागी मिनख हां। आपां घणा जोगा मिनख हां कि आपणो जन्म मारवाड़ में वियो, जिण माटी में एड़ा एड़ा सूरा अवतार ले लियो। अरे मिनख तो वही है, दिल्ली री प्रधानमंत्री की कुर्सी माथे बैठो है, वही मिनख है, हैं? प्रधानमंत्री की कुर्सी माथे बैठा, वही तो मिनख है। एक मिनख वही है, जोधपुर प्लेटफार्म माथे बैठो है, कटोरो लियोड़ो हाथ में, वही मिनख है। यार एक मिनख दिल्ली वालो और प्लेटफार्म वालो जिंदगी में होची हुए तो जागण कोनी देख सके। यार आपां ने फोकट में मिली है। महात्मा कह्यो, सगरामा संसार में माळा मोटी बात, सगरामा संसार में माळा मोटी बात, दिन है ज्यारो जीवणो, बे फेरे दिन और फेरे दिनों रात, कमाई कमावे आछी, बड़े घराणे जन्मसी मिनखां दे पाछी, पाछी मिलसी मिनखां दे, जिने दुनिया जोड़सी लांबा लांबा। सगरामा संसार में माळा मोटी बात। लांबा हाथ जोड़े भजन करे जका ने, अबे जोड़े कोई रिप्या खाई गो वे जका ने। अरे बापुड़ा ब्याज रे दे डीरा मुदल मुदल ही। क्यों तळियो पाड़े, लगतरा फाड़ दे क्या रोई रोई। हाँ। मांगण आलो मोटो है साहब। अरे मांगण आलो तो मोटो, भगवान ही मांगे आपण कनूं। अठे बैठा जका सबां कनूं, थे और चाहे मैं, भगवान मांगे। आपां मूं भगवान कांई मांगे? हिसाब। केरो हिसाब? मानुष तन में भेज्या तने मां रा पेट में कौल कराया कि भगवान बारे काढ दे, सांस सांस में थारो नाव लेऊंला। वो हिसाब भगवान आज भी मांगे। फिर देणो पड़ी। महात्मा भजन में कह्यो, मात पिता तेरो कुटुंब कबीलो, वां राज नी चले पोपा बाई को, बठे लेखो लेवे राई राई को। इसलिए एड़ो कर्म करे जाओ। तेजाजी अपणे जेड़ा ही आ, पाबूजी अपणे जेड़ा ही आ। आ थोड़ी पाबूजी रे चार हाथ आ, तेजाजी रे पांच हाथ आ, नहीं। आपणे जेड़ा सामान्य पुरुष हा, लेकिन बांरे रग रग खून खून में वीरता ही। जणा आज बांरी चौराया माथे कांई लागे? कांई लागे? 30 साल का तेजाजी री चौराया माथे मूर्ति लागे। आ मूर्ति किरी? तेजाजी री। आ मूर्ति किरी? पाबूजी री। लागे कि नी लागे? बे गायां वास्ते 350 मेणा को खात्मो करियो, जणे 917 साल बाद में भी बांरी चौराया माथे मूर्ति लागे, दुनिया बांने नाक निवण करे, टिंटाड़ी बजावे। तेजाजी तो आपणे गाम में 45 बरो, पण हाल मिराज मांगन खावे। बांकी मूर्तियां कोनी लागे, बांकी फोटो माथे मकड़ी का जाला लागे। हे म्हारे तेज काका, तेज काको मरगो तारबंदी बळू जण। बांकी मूर्तियां कोनी लागे साहब, बांरे खेड़िया रा खोखा लागे। जोगो वे जका री मूर्ति लागे, अच्छा कर्म करे, मूर्ति हरेक री थोड़ी लागे। आज भोमिया जी चेतनराम जी री मूर्ति आपणे बीच में लाग्योड़ी है। अच्छा कर्म आ रहा, आज एरा पुरुषार्थ अच्छा है, आज एरो संस्कार अच्छो है, जणे हगळा घर का आपणी सेवा में खड़ा रीता मिनखां ने ओ शरणो मिलियो है। शरणो लेणो बहुत बड़ी बात है। जर भगत बतावे, ऊंचा ढाळूं थारे बैठणा, लुळ लुळ लागूं थारे पाय, अठे जाय निवण करे जकां रा लाखों पाप झड़े। दूजी जगह तो निवण करो मत करो, करज्यो रे मत करज्यो, लेकिन माता पिता और आपणे कुल देवता ने पक्को निवण करणो दिन उगता ही। वो हमेशा ध्यान राखणो, माँ बाप ने निवण करणा, क्योंकि बांरी कृपा हूँ मानखो मिल गो, और कुल देवता री कृपा हूँ आपां ने रिजक और धंधो मिलिया करे। आज आपणे कने जको भी बिजनेस है और सब कुल देवता री कृपा है, कुल देवी री कृपा है। अब कई लोगां ने ठा ई कोनी कुल देवी कुण है। कई टाबरां ने पूछे, थारी कुल देवी कुण है? बोले, म्हारी मम्मी। ध्यान ही नहीं कई लोगां ने, कई ने ठा ई कोनी कुल देवता कुण है। यही बानी में होटा पटका बस, कई गूगल में सर्च करे, is my कुल देवता। ध्यान गूगल वाळा ने कांई ठा थारो कुल देवता कुण है, जा कालिंदार हाप आवे महिला पर, ओ थारो कुल देवता। हाँ? और भगत भोमिया जी महाराज ने आज जागरण में याद करे, बुलावे।